Namaskaram. Welcome to Shloka EL, a channel dedicated to help you chant better and like a pro. Happy Navratri to all. Today is Navami. On this auspicious day dedicated to Goddess Saraswati, I present Shyamala Dandakam. Let's get started. Manikya Veena Mupalalayantim Madalasaam Manjulavaagvilasaam Mahendra Neeladyutikomalangim Matanga Kanyam Manasa Smarami Chaturbhuje Chandrakalaavatamse Kuchonnate Kunkumaragashone Pundrekshupaşankushapushpabana Haste Namaste Jagadeka Mata Maragatashyama Matangi Madashalini Kuryat Kataksham Kalyani Kadambavanavasini Jaya Matangatanaye Jaya Neelotpaladyute Jaya Sangeeta Rasike Jaya Leela Shukapriye Jaya Janani Sudha Samudraanta Hridyanmani Dvipa Samrudha Bilvatavi Madhya Kalpadruma Kalpakadamba Kantara Vasapriye Krittivasavpriye Sarvalokapriye Sadararabdha Sangeeta Sambhavana Sambhramalola Nipasraga Baddha Chuli Sanathatrike Sanumatputrike Shekhari Bhuta Sheetam Shurekha Mayukhavali Nadha Susnigdha Leelalakashreni Shringarite Lokasambhavite Kamalila-dhanus-sannibha-bhrulata pushpa-sandoha sandeha-krillochane Vaksudha-sechane Charu-gorochana pankake-lila-lama-bhirame Surame Rame Prolasadvalika Mautika Shrenika Chandrika Mandalodbhasi Lavanya Gandasthalanyasta Kasturika Patrarekha Samudbhuta Saurabhya Sambhranta Bringangana Gita Sandri Bhavan Mandra Tantri Sware Susware Bhasware Vallaki Vadana Prakriya Lola तालीदलाबद्ध ताटंक भूषा विशेषान्विते सिद्ध सम्मानिते दिव्यहाला मदोद्वेल हेलालसत् चक्षुरान्दोलनश्री समाक्षिप्त कर्णैक नीलोत्पले श्यामले पूरिताशेष लोकाभिवाञ्छा फले श्रीफले स्वेदबिन्दुलसत्फाल लावण्य निस्यन्द संदोह संदेह कृन्नासिका मौक्तिके सर्वविश्वात्मिके कालिके मुग्धमन्दस्मितोदार वक्त्रस्फुरत् पूगकर्पूरताम्बूलखण्डोत्करे ज्ञानमुद्राकरे सर्वसम्पत्करे पद्मभास्वत्करे श्रीकरे कुन्दपुष्पद्युतिस्निग्धदन्तावली निर्मलालोककल्लोलसम्मेलनस्मेरशोणाधरे चारुवीणाधरे पक्वबिम्बाधरे सुललितयौवनारम्भचन्द्रोदयोद्वेललावण्य दुग्धार्णव आविर्भवत् कम्बुबिम्बोकभृत्कन्धरे सत्कला मन्दिरे मन्थरे दिव्यरत्नप्रभाबन्धुरच्छन्न हारादिभूषा समुद्योतमान अनवद्याङ्गशोभे शुभे रत्नकेयूररश्मिच्छटा
पल्लवप्रोल्लसद्दोर्लताराजिते योगिभिर्भोजिते विश्वदिङ्मण्डलव्याप्तमाणिक्यतेजस्फुरत् कङ्कणालङ्कृते विभ्रमालङ्कृते साधकैः सत्कृते वासरारम्भवेलासमृजृम्भमान अरविन्द प्रतिद्वन्द्विपाणिद्वये सन्ततोद्यद्दये अद्वये दिव्यरत्नोर्मिकादीधितिस्तोम सन्ध्यायमाना अङ्गुलीपल्लवोद्यन्नखेन्दुप्रभामण्डले सन्नताखण्डले चित्प्रभामण्डले प्रोल्लसत्कुण्डले तारकाराजिनीकाशहारावलिस्मेर चारुस्तनाभोगभारनमन्मध्यवल्ली वलिच्छेदवीची समुल्लास सन्दर्शिताकार सौन्दर्यरत्नाकरे वल्लकीभृत्करे किङ्करश्रीकरे हेमकुम्भोपमोत्तुङ्गवक्षोजभारावनम्रे त्रिलोकावनम्रे लसद्वृत्तगम्भीरनाभीसरस्तीर शैवालशङ्काकरश्यामरोमावलीभूषणे मञ्जुसम्भाषणे शारुचिन्तत्कटीसूत्रनिर्भत्सित अनङ्गलीलाधनुषिञ्चिनीडम्बरे दिव्यरत्नाम्बरे पद्मरागोल्लसन्मेखलाभास्वर श्रोणिशोभाजितस्वर्णभूभृत्तले चन्द्रिकाशीतले विकसितनवकिंशुकाताम्रदिव्यांशुकच्छन्न चारूरुशोभापराभूतसिन्दूर शोणायमानेन्द्रमातङ्गहस्तार्गले वैभवानर्गले श्यामले कोमलस्निग्धनीलोत्पलोत्पादित अनङ्गतूणीरशङ्काकरोद्दाम जङ्घालते चारुलीलागते नम्रदिक्पालसीमन्तिनी कुन्तलस्निग्ध नीलप्रभापुञ्जसञ्जात दुर्वाङ्कुराशङ्क सारङ्गसंयोगरिङ्खन्नखेन्दूज्ज्वले प्रोज्वले निर्मले प्रह्वदेवेश लक्ष्मीश भूतेश तोयेश वागीश कीनाश दैत्येश यक्षेश वाय्वग्निमाणिक्य संहृष्टकोटीरबाला तपोद्दामलाक्षार सारुण्य तारुण्य लक्ष्मीगृहीत अङ्घ्रिपद्मे सुपद्मे उमे सुरुचिरनवरत्नपीठस्थिते सुस्थिते रत्नपद्मासने रत्नसिंहासने शङ्खपद्मद्वयोपाश्रिते विश्रुते तत्र विघ्नेश दुर्गावटुक्षेत्रपालैर्युते मत्तमातङ्गकन्या सुमहान्विते मञ्जुलामेनकाद्यङ्गनामानिते भैरवैरष्टभिर्वेष्टिते देवी वामादिभिः शक्तिभिः सेविते धात्री लक्ष्म्यादिशक्त्यष्टकैः संयुते मातृकामण्डलैर्मण्डिते यक्षगन्धर्वसिद्धाङ्गनामण्डलैरर्चिते पञ्चबाणात्मिके पञ्चबाणेन रत्या च सम्भाविते प्रीतिभाजावसन्तेन चानन्दिते भक्तिभाजां परं श्रेयसे कल्पसे योगिनां मानसे द्योतसे छन्दसामोजसा भ्राजसे गीतविद्या विनोदाति तृष्णेन कृष्णेन सम्पूज्यसे भक्तिमच्चेतसा वेदसा स्तूयसे विश्वहृद्येन वाद्येन विद्याधरैर्गीयसे श्रवणहर्न दक्षिणक्वाणया वीणया किन्नरैर्गीयसे यक्षगन्धर्वसिद्धाङ्गनामण्डलैरर्च्यसे सर्वसौभाग्यवाञ्छावतीभिर्वधूभिः सुराणां समाराध्यसे
सर्वविद्याविशेषात्मकं चाटुगाथा समुच्चारणं कण्ठमूलोल्लसद्वर्णराजित्रयं कोमलश्यामलोदारपक्षद्वयं तुण्डशोभाति दूरीभवत् किं शुकं तं शुकं लालयन्ती परिक्रीडसे पाणिपद्मद्वयेन अक्षमालामपि स्फाटिकीं ज्ञानसारात्मकं पुस्तकं चापरेण अंकुशं पाशमाबिभ्रति येन सञ्चिन्त्यसे चेतसा तस्य वक्त्रान्तराद्गद्यपद्यात्मिका भारती निस्सरेत् येन वा यावकाभाकृतिर्भाव्यसे तस्य वश्या भवन्ति स्त्रियः पुरुषाः येन वा शात्कुम्भद्युतिर्भाव्यसे सोऽपि लक्ष्मीसहस्रैः परिक्रीडते किन्न सिद्ध्येद्वपुश्यामलं कोमलं चन्द्रचूडान्वितं तावकं ध्यायतः तस्य लीलासरोवारिधिस्तस्य केलीवनं नन्दनं तस्य भद्रासनं भूतलं तस्य गीर्देवता किङ्करी तस्य चाज्ञाकरी श्रीस्वयं सर्वतीर्थात्मिके सर्वमन्त्रात्मिके सर्वतन्त्रात्मिके सर्वयन्त्रात्मिके सर्वपीठात्मिके सर्वतत्त्वात्मिके सर्वशक्त्यात्मिके सर्वविद्यात्मिके सर्वयोगात्मिके सर्वनादात्मिके सर्वशब्दात्मिके सर्ववर्णात्मिके सर्वविश्वात्मिके सर्वगे हे जगन्मातृके पाहि मां पाहि मां पाहि माम् देवी तुभ्यं नमो देवी तुभ्यं नमो देवी तुभ्यं नमः। Shamala Dandakam is one of the most difficult shlokas to chant. In fact, most of the shlokas on Devi Saraswati are actually sung. This video is made for people who would like to chant the shloka, not because singing is bad or anything, because of limitations maybe. So I hope this video was helpful. Thank you.